राधे राधे भाई सारया नै। स्वागत है भाई सबका मेरा एक और नया ब्लॉग में। उम्मीद करूँ सारे जने ठीक ठाक होंगे। भई आज का ब्लॉग की शुरुआत कर दी थी 11:30 बजे तै। ध्रुव खावै था केले और गेल्यां देखै था मोगली। और इब मैं गई थी रसोई में, रसोई की साफ सफाई करनी थी और गेल्यां मांजने थे मन्नै यहाँ बासण। सबसे पहला मैंने बासण मांजने स्टार्ट कर दिए थे, बाकी तो फिर थोड़ी देर का काम है, फटाफट कर दूंगी। पहला ये बासणां का बहुत देर का काम था, तड़की तै एक ढेर लाग गया था। फिर अर इब पोणी थी मन्नै रोटी, रोटियां की तैयारी कर रखी थी, आटा गूंद कै धर रख्या था मन्नै, बस रोटी बनानी रह रही थी। मन्नै यहाँ बना दी थी रोटी और सीरत ले गई थी रोटी अपनी, और सीरत के पापा तै भी दे दी थी मन्नै रोटी। और एक बारी थी गैस साफ करन की, रसोई साफ करन की। मैं अर ध्रुव खावांगे बाद में, पहला मन्नै सोचा साफ सफाई कर दूँ थोड़ी, और उसके बाद जिनसे बासण होवांगे वहाँ फिर बाद में मांज लेंगे। फिर मन्नै मेरी और ध्रुव की भी रोटी पा ली थी। इब हम दो रोटी खा का फिर जिनसे बीच में बासण थे, पहला मन्नै सोचा वहाँ साफ करती हूँ, बाकी तो फिर देख लेंगे शाम में 4 बजे, क्योंकि फिर ध्रुव का सोण का टाइम हो रहा था। और मन्नै सीरत ला दी थी, इतना मैं तो ध्रुव नै सुलाण की कोशिश कर, या फिर सुलावै कोनी थी, तो दोए खेलण लग रहे थे। इस करके फिर मन्नै ही सुलाना था उसके बाद में। तो फिर इतना मन्नै ला दिए थे यहाँ बासण। भाई फिर बहुत ज़्यादा सिंक भर जा, कोई बासण टोया पांदा ही कोनी, इस करके सोचा पहला यहाँ बासण ही ला दूँ। और रसोई भी मन्नै साफ कर दी थी सारी चकाचक करके। और उसके बाद यहाँ धो दी थी मन्नै भिंडी, सांझ की भी तैयारी करनी थी, इस करके पहला मन्नै सोचा यहाँ भिंडी धो कर धर दूँ। बादल है, धूप तो कोनी है, यहाँ बहुत देर में सूखेंगी, इस करके धर दी थी मन्नै दोपहर आई ना धो कर। और मन्नै ध्रुव भी सुला दिया था। और उसके बाद मन्नै जाना था बाहर, गेल्यां तो मन्नै डांगरां का काम करना था, गेल्यां यहाँ भिंडी धरनी थी बाहर। धूप के कितना लिकड़ेगी तो ठीक है, नहीं तो भाई हवा में थोड़ी बहुत ही सूख जाएंगी, सांझ तक तो सूखेंगी। और इब मन्नै करना था डांगरां का चोकर लाना था, तो जौन सा घास पड़ा था वहाँ खा लेंगी और बाकी जो बच रहा था उसका मैं यो ला दूँगी। भाई दोपहर ना मन्नै करी सारे कपड़े का प्रेस और गेल्यां मैं बगी थी लाइव, सोई कोनी थी आज मैं। उसके बाद 3:30 बज गए थे, मन्नै धर दी थी चाय। चाय बना कर सारयां तै दे दी थी और इब मन्नै करने थे यहाँ बासण साफ, क्योंकि फिर मैं जाऊँगी बाहर। आज मन्नै सीरत लगा रखी थी ब्लॉग शूट करन पर। ये बासण का काम फटाफट निबेड़ के मैं जाऊँगी बाहर, और बाहर तो फिर मन्नै टाइम लग जाएगा। इस करके सबसे पहले मन्नै काढ़ दिया था यो दलिया, यो बहुत गर्म हुआ, फिर मन्नै दूध काढ़ना था डांगरां का, तो इस करके सबसे पहला आंदी होण आज मन्नै यो दलिया ठंडा कर दिया था। इतना और काम करूँगी, इतना यो ठंडा हो जाएगा। फिर मन्नै काढ़नी थी भैंस बाहर, तो पहला मन्नै गेर दी तूड़ी। एक तो तूड़ी है भाई, रही होगी बंद, चरी बांधी कोनी, इस करके पहला मन्नै थोड़ी तूड़ी बे दी थी और फिर भैंस काढ़नी शुरू कर दी थी बाहर नला नला का। वो इतनी गर्मी तो कोनी है, चल फिर भी इन्ना तो थोड़ी लगती होगी, इस करके पहला मन्नै यहाँ नलाई और फिर बाहर बांध दी थी। और इब मन्नै करनी थी गोबर की साफ सफाई, सामर दिया था, गोबर भी गेर दिया था। फिर इन भैंसां नै बाहर काढ़ का फिर गेरांगे और तो फिर तो और काढ़नी है तो थोड़ी साफ सफाई सी हो जाएगी, इस करके मन्नै सारा गोबर एक काना कर दिया था। और उसके बाद भी मैं ले आई थी अपनी दूध काढ़ने की बाल्टी। सीरत का पापा भी आ गया था, वो मेरी थोड़ी हेल्प कर दे करा। और उसके बाद सारे अंदर बांध दिए थे, दूध काढ़ लिया था और मन्नै लानी थी मच्छरदानी। मच्छरदानी ला दी थी धुम्मा करके, नहीं तो फिर मच्छर हो जा बहुत ज़्यादा, वैसे भी बहुत तो ज़्यादा हो रहे हैं। तो फिर ही मन्नै बाहर की साफ सफाई शुरू कर दी थी, क्योंकि सवेरे इन्ना काढ़ांगे बाहर तो फिर थोड़ा साफ साफ सा हो जाएगा, नहीं तो तड़की साफ सफाई करने में भी बहुत टाइम लग जाएगा और ना फिर ये सुक्कन का। इस करके मन्नै सारा सामर का गोबर गेर दिया था बाहर। और ये भिंडी बनानी थी, यहाँ देखो अच्छी तरह सूख गई थी, सवेरे उस धो कै सुखा दी थी मन्नै। और गांठे भी छील लिए थे मन्नै, इब धर दिया था कढ़ाइया। और साथ में गूंदण लगी थी मैं आटा, गेल्यां गेल्यां मन्नै भिंडी और गांठे चीर के गेर दिए थे। और आटा भी गूंद के धर लिया था, इतना सही हो जाएगा, रोटी बनाने का टाइम होगा। फिर बीच में जौन से यहाँ बासण हो जाए जूठे थोड़े बहुते और दूध के थे, मन्नै यहाँ साफ कर दिए थे। और उसके बाद भाई मन्नै बनानी थी रोटी। रोटियां ना तो बहुत देर हो गई थी, चलो फिर भी मन्नै सोचा पहला फटाफट रोटी बनाऊंगी और इन्ना गेल्यां ही गेल्यां देती रहूंगी। मैं रोटी बना रही, फिर गेल्यां गेल्यां इन्ना पा पा का दे रही थी। सारे ने रोटी खा ली थी और एक बारी थी भाई मेरी रोटी खाने की, मैंने भी रोटी खा ली थी और इब करनी थी मन्नै रसोई की साफ सफाई। सबसे पहला स्लेब अर गैस साफ कर दी थी, क्योंकि बासण तो थोड़े थे मांजने वाले, मैंने पहला मांजे दिए थे और जौन से भी थोड़े बहुत थे चली भी बासण मांज का और फिर इन्ना लावांगे ठंडा पे, क्योंकि फिर तड़की कोई पांदा कोनी, बहुत ज़्यादा खड़का हुआ तो ध्रुव का उठण का खतरा थोड़ा ज़्यादा बढ़ जाए। इस करके मैं रात में बासण ला के सोया करूँ, भाई सवेरी फटाफट जो भी काम करना हो मन्नै निबड़ जाए। और उसके बाद मैंने सारा काम कर दिया था, रसोई की साफ सफाई भी कर दी थी, बासण का सब काम निबेड़ दिया था। और इब मन्नै करना ब्लॉग का एंड। वीडियो ना लाइक कर दियो भी, चैनल ना सब्सक्राइब कर दियो भाई। कल मिलते हैं, ओके, बाय बाय।